अटे जूं क़ीमतूं घटायो, तेल जूं क़ीमतूं घटायो, डीज़ल जूं क़ीमतूं घटायो, अवाम खे रिलीफ ॾियो, अवाम खे रिलीफ ॾियो, अवाम खे रिलीफ ॾियो, अवाम खे रिलीफ ॾियो, महंगाई खे खत्म कयो, महंगाई खे खत्म कयो, महंगाई खे खत्म कयो। भाण जी बोरी अॻे 1740 रुपया गवर्नमेंट जो रेट हींअर ब्लैक ते 3200 रुपया बोरी विकामे पई। ऐं अटे जो अघु तमामु 80-90 रुपया किलो थी वियो आहे। ग़रीब माण्हू बचण जी रोज़गारी में झलियो पिया आहे। 300 रुपया तारीख़ मज़ूर कमाए ऐं उन मां छा छा अटे घर जो। गेह जो किलो 400 रुपया थिया, पेट्रोल जो लीटर 170 रुपया लीटर थी विया। किथां वञे मिसकिन माण्हू। असांजे टने माण्हू खान ज़िले में तमामु महांगाई रूज ते वधी विया। मिसकिन मारवाड़ा माण्हू हिकु वेलो ॿारनि जे मानी जे लाइ परेशान आहिनि ऐं ॿार नंढड़ा बीमारी ऐं बुखुनि जे तड़पी रहिया आहिनि। उन जे करे ग़रीब माण्हुनि खे महिरबानी करे रिलीफ ॾिनो वञे। डीज़ल किरायो वञे ऐं भाण किरायो वञे। ग़रीब माण्हू परेशान थी रहिया आहिनि। एॾी महांगाई थी वई, अटो महांगो थी वियो, खंडु महांगी थी वई, हर शइ महांगी थी आहे डीज़ल चढ़ण सां। ऐं तमामु परेशान थी रहिया आहिनि। हर शइ चढ़ी महांगाई तमामु रूज ते थी वई आहे। आवाम खे रिलीफ ॾिनो वञे। ऐं 300 रुपया तारीख़ आहे। ग़रीब मज़दूर माण्हू वीचारो परेशान आहे। उन में कुझु बि नथी हुनजी पूरी थी सघे। 300 रुपया तारीख़ में छा कंदो। 400 रुपया किलो गेह थी वियो आहे। 100 रुपया 150 रुपया किलो खंडु आहे। सोना यूरिया जी बोरी 1700 रुपया जी, अॼु 3200 रुपया। DAP जी बोरी 4500 रुपया वारी अॼु उहा 9000 रुपया आहे। ग़रीब माण्हू पूरी नथी थिए। असांजी वज़ीर आज़म खे अपील आहे, वज़ीर आला खे अपील आहे त रिलीफ ॾिनो वञे आवाम खे। मज़ूरी में झले पिया आहियूं, चाहे बीमारी जी करे या अटे जी करे, पेट जी करे।